जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि एकदम मस्त हो, स्वस्थ हो, महूँ बढ़िया हूँ संगवारी हो, है ना। त संगवारी हो, आज हमन आत हन अभी खेत, है ना। तो देखो, ए हरे नाली पार, नाली पार में हमन फिलहाल पहुँच चुके हन। अउ देखो, माँ अगवा गे, वहाँ पानी है का हो? पानी शुद्ध हो? ए देखो संगवारी हो, यहाँ हरे नाली पार, हाँ? कदे रास्ता ल देख दादा। नाली पार में पहुंच चुके हैं। देखो पूरा कांटा ही कांटा नजर आत हे संगवारी हो। एला का पेड़ कथे महिला? हैं? ये का पेड़ कथे? अरे, रुको, इथारे का तो रिया। चल, धीर लगा, उतर। हाँ, उतर, नीत खसल जही। चप्पल निकाल। संगवारी हो, हमन नीचे में उतर के जाबो अइसे, है ना। चप्पल ला उतार के नीचे खसल जही। संगवारी हो, मैं उतरत हूँ, मोर डर लगत हे फिर भी। अब गिरहूँ ते तुमन बचा लू। डर लगथे। वो हाथ दे कले उतरो का। जय बजरंग बली। ये दे संगवारी हो, लट्टे पट्टे चलत हे। नाली चलत होही वो। ये देखो, हमर पैर मस्त साफ हे पानी हमा ना। ओदे माँ भागी। कइसे लागत मैं तोला बता तो, नाली में चलत चलत। ए, रुक ना ता, दिखत नहीं। रुक, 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 करा। आ पानी सही, कुआं पानी जैसे एकदम साफ है संगवारी हो, देखो। ये देखो। ये संगवारी हो, तुमन ला नहाहू ते मैं। दे, देख, देख। अकेला आ जाहू। मस्त साफ है संगवारी हो पानी है, नाली चलत होही माँ ना। दबात रे, एकदम। सही में गई भी। अरे, मस्त मोर पैर एकदम मस्त दिखत हे। वाह रे, हाव, पानी पियत। ये देखो, ए तरफ पूरा, ए दे, पीछे तरफ आप मन देख सकथो। हाव, हाव, एकदम कई बैठ गए वो। बिछल जाबो दादा, वीडियो बना के चक्कर में। हाँ। मम्मा, वही तो तुरंत कर ले। ए देखो संगवारी, हमन पहुंच गेन अपन सीढ़िया तक। ए देखो, पैर मस्त सुंदर दिखत हे, मस्त, इतना साफ हे। ये देखो, वहाँ पूरा लंबा पूरा नालीच दिखत हे। अब ए तरफ ला देखो, ये दे, इतना पानी मस्त साफ हे। ओ दे हनुमान जी, मोला डर लगथे, लेकिन मैं नजदीक से नहीं दिखाहूँ। ए देखो संगवारी, चल चल ले परे हे बोइर ह। माँ ह खा के देख चुके हे बोइर ला। ए देखो, मैं नइ खाऊं दादा, कट कट ले हे कथे। फेंक देथों। संगवारी हो, फाइनली हमन खेत में पहुंच चुके हैं, ये देख सकथो, है ना। अउ का बोलथे, पूरा हमर खेत के लाकड़ी पूरा चरचर ले हो गे हावे, देख सकथो ये दे पूरा, मतलब ना बिहने बिहने लाके लुए के लइक हो गे संगवारी हो। अउ इसे धूप होथे तन तो धराए नहीं है ना, जितना भी लुथो ओमन तो समझ सकथो। तो संगवारी हो, बिहने बिहने कोन मन आथो, हमर गांव के मन ह लाकड़ी आलू हो गे त लुए बर है ना, कमेंट बॉक्स में बताहू। अउ आप मन ह कमेंट नहीं करो तो बिल्कुल कुछ ना, मतलब कुछ ना कुछ जानकारी अगर लेना रथे तो बिल्कुल पूछ सकथो कमेंट के माध्यम से, है ना। तो चलो, हमन ह अभी खेत में पहुंच चुके हन। अउ लुबो एदे, पूरा चरचर हो गे हवे हमर लाकड़ी ह, देख सकथो एदे। अउ एदे माँ ह, माँ के तैयारी चलत हे, मुड़ी कान बांधत हे। चलो आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहा। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तेमे सब्सक्राइब कर दू। कैसे लागत हे लाखड़ी देवत देवत? कैसे लागही वो? काम करत हे, बने लागत हे। ठंडा कैसे बने लागत संगवारी हो, घाम बढ़ गे अब। लाखड़ी लुवत हन, यहाँ चल, चल, ले हो गई। हो, का कहते? क्या बोलता है बनेश, बोल। वाह, घाम करत त नहीं खींचो। चरचरात हे संगवारी हो, घाम ह कथे। हाँ, सुबह सुबह ठंडा लागथे। कैसे दाई? देखो, पूरा चरचर ले हो गे हमर लाखड़ी।